नाज़रीन, वर्ल्ड सिंधी कांग्रेस पारां गुज़िरियल छंछरु ॾींहुं वेस्टमिनिस्टर यूनिवर्सिटी हेरो कैंपस लंदन में 31वीं इंटरनेशनल कॉन्फ्रेंस ऑन सिंध थी गुज़री। इन मौक़े ते लेखक दानिश्वर ऐं जीए सिंध मोहाज़ जे चेयरमैन अब्दुल ख़ालिक जोड़ेजे जी किताब पूरी ज़िंदगी अणपूरी जदोजहद जी महूरत वारी तक़रीब पिणु थी गुज़री। हिन किताब ते फरहान सूमरे राइटर सां ॻाल्हि ॿोल कई आहे ऐं राइटर हिन किताब जे हवाले सां जेका ॻाल्हि ॿोल कई आहे अव्हां जी ख़िदमत में मुकमिल तफ़सील पेश करे रहिया आहियूं। The culture of Sindhi is we always start Mahurat किताब जी। तो साईं किताब साईं आतम कहानी साईं खालिद जोड़े जो। Those of you who don't know me, my name is Farhan Kazi. I am Information Secretary for World Sindhi Congress, working for World Sindhi Congress for last 20 years. And honestly, it is my honor, privilege that I am sitting with my friend, my mentor, my leader, intellectual, and I don't feel any hesitation to say that I can call him one of the scholar of national movement. We can disagree, agree on a lot of things, but there is nobody who have written on national politics after Saint James and then Saint Khalid Jonejo. So that's why this book honestly takes you where he born and then all the way to the 1995. After 1995, we are expecting the second episode, so you have to wait. Take the Journey is one of the fantastic book, and I read this book and finish it within a couple of days. तो मुखे यो बतायो तो जेको तां जो टाइटल आहे पूरी जिंदगी ऐं अणपूरी जदोजहद। अगर मां तां खां यो पुछां त तहां पंहिंजे हिस्से जो कम कयो आहे। ॾिसजे त पॉलिटिकल मूवमेंट्स जेके थींदियूं आहिनि उन में जेकी डेस्टिनेशन आहे या मंज़िलूं हूंदियूं आहिनि तमामु देरि सां मिलदियूं। इवन ॾिसजे त असांजो जे माण्हू अची वियो तव्हां पॉलिटिक्स कई आहे करे रहियो साईं जेम्स त उहो बि पंहिंजी ज़िंदगीअ में डेस्टिनेशन ते न पहुची सघे। त उन लिहाज़ खां मूंखे तव्हांजे हिन टाइटल ते थोरी ॻाल्हि सम्झ में नथी अचे त इहो ॿुधायो त अणपूरी जदोजहद छो था चओ हिते। महिरबानी फरहान। इहो काफ़ी दोस्त चवंदा आहिनि त माना त पोइ जदोजहद पूरी न थी सघी त पोइ बाक़ी छा थियो। मतिलबु हिन जो इहो आहे असां जेका जदोजहद कयूं था इहा हिकिड़नि नसलनि खां असांखे विरसे में मिली आहे ऐं वरी इन में असां पंहिंजो रोल अदा करे वरी अॻियां ॾींदासीं। ये तमामु वॾी डिघी जदोजहद आहे उन जंहिंमें मां इहो सम्झां थो त मां पंहिंजी ज़िंदगी हाणे उन जे पोएं पर में आहियां त मां जी ज़िंदगी पूरी थिए थी पर जदोजहद अञा पूरी न थी आहे, अणपूरी आहे, उहा अञा अॻिते वधणु खपे। मां जे तोखे हिन जो ॿुधायां कंहिं माण्हूअ कॉमरेड लेनिन खां पुछियो त इनकलाब कॾहिं मुकमिल थींदो। मुंहिंजो इनकलाब मुकमिल कॾहिं न थींदो, जॾहिं मुकमिल थींदो त पोइ ख़तमु थी वेंदो। सो जदोजहद हमेशह हलंदी रहंदी आहे। थोरो किताब जे जेको मुंहिंजो तरीक़ो आहे या मक़सदु आहे हुन ते कयां त आमतौर किताब जेको आहे उहो वाक़ियाती वधीक हूंदो आहे। आत्मकथा जेका हूंदी आहे वाक़ियाती हूंदी आहे त हीअ थियो हीअ थियो हीअ थियो उन्हनि जो सिलसिलो हूंदो आहे। मूं बि यकीननि वाक़िया बि लिखिया आहिनि पर हुन सां गॾोगॾु मूं जेकी ॾिठो आहे ऐं जहिड़े तरह शयुनि खे मूं ॾिठो आहे उन जे में उन जो हिकिड़ो तर्जियाती पहलू बि मां हिन सां गॾोगॾु पेश कंदो वियो आहियां। हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे। ॿी मूं कोशिशि हिन में इहा कई आहे त सिर्फ़ु उहे शयूं लिखां पंहिंजे ज़िंदगीअ जूं तमामु घणियूं शयूं थियूं आहिनि, तमामु घणनि वाक़िअनि में मां इन्वॉल्व रहियो आहियां, तमामु घणनि सियासी माण्हुनि सां वास्तो पियो आहे पर का बि अहिड़ी शइ न लिखां जंहिंजो प्रूफ न हुजे, रिकॉर्ड ते शइ न हुजे या मूंसां अकेले में कंहिं माण्हूअ ॻाल्हि कई हुजे या मूं रुॻो उन वाक़ियो थियो हुजे। माण्हू चवंदा भई कहिड़ी ख़बर आहे रुॻो लॿाड़ हणे थो
तंहिं करे मूं हिन में इहो कयो आहे त उहे शयूं जेके का बि तव्हांखे अहिड़ी न मिलंदी जंहिंजो रिकॉर्ड न मिली सघे। मां हिन पस मंज़र में इहो लिखियो आहे त मुंहिंजो ॾाढो बि अकेलो औलाद वाहिदो औलाद हो ऐं मुंहिंजो वालिद बि हुयो, मां बि अकेलो भाउ हुयुसि, पर हुन पस में मूं लिखियो आहे त उन्हनि जी भेट में, ॾाॾे पीउ जे भेट में मां वधीक ख़ुशकिस्मत थियुसि जो 2 भेनर बि थियूं। शायदि दुनिया जे हर भाउ जूं भेनर अहिड़ियूं ई हुजनि, पर मां पुख़्ते यकीन सां चवां थो त मुंहिंजूं भेनर इंतिहाई सभा जूं सादियूं ग़रीब ऐं मोहबत करण वारियूं आहिनि। उहे मूंखां उमिरि में वॾियूं आहिनि, पर नंढे हूंदे जे मूंखे का बि यादि न आहे त उहे कॾहिं मूंसां रांदि में बि विड़ियूं हुजनि या कावड़ में मूंखे मारियो हुजनि, जीअं अॼु ॾींहं ताईं सॼी उमिरि दौरान मां पंहिंजे आस पास थींदो ॾिसंदो थो रहां। इहो इन जे बावजूदि नंढपण में मुंहिंजो उन्हनि सां वर्ताव ऐं रवैयो एतिरो सुठो न हूंदो हो। अॼु जॾहिं मां उन सूरत हाल बाबति सोचां थो त शर्मिंदगी बि थिए थी, पर उन सां गॾु उन जा सबब बि सम्झ में अचनि था, जिन मां सभ खां मुख्य इहो ई मर्दाणो समाज ऐं उन जा क़दर आहिनि, जिन मुताबिक़ मर्द खे यानी नरीणे औलाद खे हरू भरू बि मोतबर सम्झो वेंदो आहे, नंढे भाउ बसि न हरू भरू बि मर्द खे मोतबर सम्झो वेंदो आहे। यकीनन ज़ुल्फ़िकार अली भुट्टो पाकिस्तान जे सियासत में वॾो नालो आहे। दोस्त नया हूंदा कि हमदर्द हुजनि, मुंहिंजी का ॻाल्हि हुनखे ॾुखी लॻी त मां हुनजी माज़रत कयां थो, पर जेतिरो जेको माण्हू वधीक नाले वारो हूंदो ओतिरो उन ते वधीक ॻाल्हाइबो, ऐं जेतिरो हिकिड़ो माण्हू चवंदा आहिनि दादा पीपल्स पार्टीअ खे ज़ुल्फ़िकार भुट्टे खे माण्हू वोट था ॾियनि, पोइ तव्हां वरी उन ते तनक़ीद था कयो। मुंहिंजे हिसाब सां जंहिंखे जेतिरो वधीक माण्हू हुनखे वोट ॾियनि था, माना हू पंहिंजी इज़त पंहिंजियूं शयूं हुनजे हवाले कनि था, त पोइ पुछा ॻाछा उन खां वधीक ई थींदी। इहा बि शायदि थोरो माण्हू खे ख़बर हुजे त ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जॾहिं अयूब खान खां ॿाहिरि आयो त हू जेके मौजूदु पार्टियूं हुयूं उन्हनि मां कंहिं में शामिलु थियण जी तलाश में हो। जे रहीम हुयो जंहिं हुनखे सलाह ॾिनी त हाल तूं राई पेन, तूं पंहिंजी नई पार्टी ठाहे, ऐं उन पार्टी ठाहिण में उन माण्हूअ किरदारु अदा कयो सॼो, ऐं पोइ उनजो हाल इहो थियो, मां उन थोरो रुगो पढ़ां थो, उन पार्टीअ जा बुनियादी उसूल मंशूर ऐं ढांचो ठाहिण में नुमाया किरदारु रहियो। पार्टीअ जो जनरल सेक्रेटरी ऐं उसूल कमेटी यानी प्रिंसिपल्स कमेटीअ जो कन्वीनर हो। जॾहिं पीपल्स पार्टी इक़्तिदार में आई त हिकु ॾींहुं अधु राति जो हिकु थाणेदार यानी SHO दर दरियूं भञी संदसि घर में दाख़िल थियो ऐं खेसि मार कुट करे हॾ गुॾ भञी थाणे ते वठी वियो। संदसि गुनाह इहो हो त हिकु ॾींहुं काबीना जी मीटिंग में ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जेको हुन वक़्तु मुल्क जो सदर हो, कई कलाक देरि सां आयो। घणे इंतज़ार खां पोइ जे रहीम जेको सीनियर वज़ीर हो, इहो चवंदे उथी हलियो वियो त लाड़काणे जे शहज़ादे जो वधीक इंतज़ार नथो करे सघिजे। इहे माण्हू ज़ुल्फ़िकार अली भुट्टे खे जमहूरियत जो चैंपियन करे पेश था कनि। उन्हनि खां केरु पुछे त इहे समूरा लीडर जिन जी आज़ादी ऐं जमहूरियत लाइ अध सदीअ खां वधीक जी जिदोजहद हुई, ऐं जिन अंग्रेज़नि जे दौर में ऐं पोइ पाकिस्तान में जिनाह खां वठी अयूब ऐं यहया ताईं सभिनी डिक्टेटरनि जे हथां जेल काटिया, उहे सभु जमहूरियत जा मुखालिफ़, ऐं भुट्टो जेको डिक्टेटरनि जो साथारी रहियो सो जमहूरियत जो चैंपियन कीअं थियो। या पीपल्स पार्टी ठाहींदड़ ॿिया सभु अॻुवान पार्टीअ जा गदार थिया, सिर्फ़ु हिकु भुट्टो ई पार्टीअ सां ई अवाम सां वफ़ादार हो, या वरी संदसि ख़ानदान वारा जिन जो पार्टीअ जे बुनियादी कम में को बि किरदारु कोन हो। सम्झंदो आहियां असांजा दोस्त बि त ही सिंध जी सिंध को कंहिं जज़ीरे ते कोन्हे का। हिन दुनिया में नाइंसाफ़ियुनि जो हिकिड़ो वॾो सिलसिलो आहे। हक़ ऐं नाहक, सच ऐं कूड़ जे विच में हिकिड़ी डिघी जिदोजहद ऐं घण तरफ़ी जिदोजहद आहे। उहा वसी हुजणु खपे
ऐं उन वसीम मुंहिंजी मुराद आहे त स्टेटस को, प्रो स्टेटस को ऐं एंटी स्टेटस को कुवतुनि जे विच में हुजणु खपे। त उन हैसियत में क़ौमी आज़ादीअ जूं, क़ौमी हक़नि जूं जेके तहरीकूं आहिनि उहे बि एंटी स्टेटस को आहिनि, एंटी इंपीरियलिस्ट आहिनि। ऐं जेके समाजी इनकलाब आणणु चाहिनि थियूं, कम्यूनिस्ट सोशलिस्ट तबक़ो, उन्हनि खे बि मां एंटी स्टेटस को सम्झाइनि छा आहिनि, उहे एंटी इंपीरियलिस्ट आहिनि। त उन्हनि खे हिक ॿिए जो हलीफ़ हुजणु घुरिजे। पर पाकिस्तान में कुझु अर्सो इतफ़ाक़ सां इहा सूरत हाल न रही आहे। कॾहिं कॾहिं ईअं लॻंदो हुयो त इहे ॼण हलीफ़ न आहिनि, पर हिक ॿिए जा हरीफ़ आहिनि। जेका ॻाल्हि मूंखे तकलीफ़ त लॻे थी, पर उन जो थोरो पस मंज़र मूं ॾिनो आहे त कम्यूनिस्ट दोस्तनि असांजे विच में क़ौमी सवाल जे हवाले सां इख़्तिलाफ़ खे जे थोरनि ऐं थुल्हनि अखरनि में पेश कजे त उहो ही हो त हू चवंदा हुआ त कम्यूनिस्ट इनकलाब समूरनि मसइलनि जो हल आहे। सो जॾहिं पाकिस्तान में बि कम्यूनिस्ट इनकलाब ईंदो त ॿियनि मसइलनि सां गॾु क़ौमी मसइलो बि हल थी वेंदो। जॾहिं त असांजो मौक़िफ़ हो ऐं आहे त इंसानी समाज मरहलेवार तरक़ी करे थो ऐं क़ौमी ख़ुदमुख़्तारी ऐं क़ौमी शनाख़्त उन में हिकु अहम ऐं अणकर मरहलो आहे। उन करे समाज जे तरक़ीअ लाइ उन मसइले जो हल लाज़मी आहे। असां बैनुल अक़वामियत जा हामी हुआसीं ऐं आहियूं, पर असांजो नुक़्ते नज़र आहे त जॾहिं क़ौमूं आज़ाद हैसियत में रज़ाकारणे नमूने इतिहाद कंदियूं त पोइ हक़ीक़ी बैनुल अक़वामियत पैदा थींदी। इन ॾस में मां ख़ासि करे लेनिन जे किताब क़ौमी सवाल जो तनक़ीदी जाइज़ो ऐं क़ौमुनि जो हक़े ख़ुद इरादत मां घणी मदद वठंदो हुउसि। ताक़त ज़रिए क़ौमी हदबंदियूं ख़तम करण खे असां ग़लति सम्झंदा हुआसीं। ऐं मज़े जी ॻाल्हि त जिथे असां पाण हुजूं था उते त असां ताक़त जे ज़रिए क़ौमी हदबंदियुनि जो ख़तम करण खे ग़लति सम्झूं था, चवंदा सलाह थिए, पर किथे ॿियनि हंधनि ते वरी उन्हनि जी असां हिमायत बि कयूं था। उन करे ई हंगरी ऐं चेकोस्लोवाकिया ते फ़ौजी चढ़ाईअ जा असां मुखालिफ़ हुआसीं। जॾहिं त कम्यूनिस्ट दोस्त सोवियत यूनियन जे रियासती पॉलिसियुनि ऐं फ़ैसिलनि खे ई हक़ीक़ी इनकलाबी रस्तो तस्लीम कंदे अहिड़ियुनि फ़ौजी मुहिमनि जी बि हिमायत कंदा हुआ। ॿियो थोरो असां में फ़र्क़ु हूंदो हुयो। त मुंहिंजो इहो माण्हुनि जे दोस्तनि जे आॾो जेको ईंदड़ नस्ल ईंदो उन जे साम्हूं इहे ॻाल्हियूं सभु अचनि। एॾी प्रोपेगेंडा थी आहे, यानी पाकिस्तान में जमहूरियत खे जेको उन ते हमिलो थियो उहो सिर्फ़ु जनरल ज़िया जे दौर में थियो। ऐं माण्हुनि जी पाकिस्तान में जिन बि माण्हुनि कुझु जो ज़िक्र थी चुको क़ौमी हक़नि जे लाइ, तबक़ाती इनकलाब लाइ, जमहूरियत जे लाइ जेके माण्हुनि जिदोजहदूं कयूं आहिनि, हाणे हिकिड़ी कसवटी बणाई वई आहे त ज़ियाउल हक़ जी मार्शला में जेकॾहिं कंहिं उनजी मुखालिफ़त कई त पोइ उहो जमहूरियत दोस्त आहे, ऐं जेकॾहिं ख़ासि तौर ते पीपुल्स पार्टीअ जा उहो साथ ॾिनई त उहो जमहूरियत पसंदि बि आहे ऐं उहो इंसान दोस्त बि आहे। जेकॾहिं न कयईं त उहो जेको आहे सो उहो फ़ौज जो बि एजेंट आहे ऐं जमहूरियत जो बि दुश्मन आहे। इहो हिकिड़ो क्राइटेरिया कई वई आहे जेका बिल्कुलु ग़लति आहे। ज़ुल्फ़िकार अली भुट्टो ई उहो माण्हू आहे जंहिं पंहिंजी सियासत जी शुरूआत फ़ौजी मार्शला सां कई, पाकिस्तान जी पहिरीं मार्शला सां। वरी 20 ॾींहंनि खां पोइ इस्कंदर मिर्ज़ा जी मार्शला में हुन पंहिंजी हिन जी सियासत जी शुरूआत कई। 20 ॾींहंनि खां पोइ वरी अयूब ख़ान हुनखे लाहे ऐं इक़्तिदार ते कब्ज़ो कयो त हू वरी उनजे कैबिनेट में शामिल थी वियो ऐं 8 साल उनजो वज़ीर रहियो। ऐं फरहान सुमरा ऐं जेके दोस्त वेठा आहियो, ही हिकिड़ी सोचण जी ॻाल्हि आहे त इहो आया इतफ़ाक़ आहे या कुझु ॿियो आहे। 8 साल ज़ुल्फ़िकार अली भुट्टो अयूब ख़ान जो वज़ीर रहियो, उहे साॻा 8 साल जीएम साहिब जेल में रहियो। 58 में मार्शला लॻी, ज़ुल्फ़िकार भुट्टो वज़ीर थियो, जीएम साहिब जेल में वियो।
वरी 1966 में जुल्फकार अली भुट्टो कैबिनेट खां ॿाहिरि निकितो ऐं जेम्स जेल खां ॿाहिरि निकितो। मां हिन ते वधीक नथो चवां त इहो हादसो हुयो या कुझु ॿियो हुयो। त उन जे बावजूदि ऐं वरी यहया खान आयो, उनजो वज़ीर ख़ारजा थियो, नायब वज़ीर आज़म थियो। ऐं उहो वक़्तु हुयो जॾहिं बंगाल में खून जूं नदियूं वही रहियूं हुयूं, फौजी कार्रवाई थी रही हुई। ऐं उन महिल उन फौजी हुकूमत जो जेको बंगाल में कार्रवाई करे रही हुई, उनजो केस विढ़ण लाइ जुल्फकार अली भुट्टो उते वियो। यानी हिते फौज उते कार्रवाई करे पई, जमात इस्लामी जा अल बदर अल शम्स जा गुंडा जेके हुया उहे उते बंगाली औरतुनि जी असमत दरी करे रहिया हुआ ऐं ॿारनि खे बंदूक जे नालीअ सां उन्हनि खे उॾाए रहिया हुआ। ऐं जनाब जुल्फकार अली भुट्टो उन्हनि जो केस अक़वाम मुतहदा में विढ़ी रहियो हो। उन जे बावजूदि इहो चयो वञे थो त बसि छाकाणि त MRD में जेम्स कोन हो, उहो त फौज जो एजेंट थी वियो ऐं हाणे पीपल्स पार्टी जमहूरियत चैंपियन थी वई। त मूं हुन जे में थोरो लिखियो आहे त इन ॻाल्हि जो ॿिया बि सबब हुया MRD में न अचण जा, पर मुख्य सबब उहो हुयो त साईं जो चवणु हुयो त असां रियासती निज़ाम जी तब्दीली चाहियूं था, जॾहिं त MRD ख़ासि तौर ते पीपल्स पार्टीअ वारा चेहरनि जी तब्दीली चाहिनि था। इन जी आसान वज़ाहत कंदे चवंदो हो त PP वारा चाहिनि था त निज़ाम भली इहो ई साॻियो रहे, बाक़ी कुर्सीअ ते ज़ाल जे जाइ ते उहे पाण वेहनि। ऐं पोइ वक़्तु जेम्स हेड जी ॻाल्हि खे 100% दुरुस्त साबित कयो। 83 ऐं 86 जा 2 राउंड जेके MRD जा थिया, सवे माण्हुनि जूं ज़िंदगियूं, हज़ारे माण्हुनि खे जेल, कोड़ा ऐं फटका, घरनि ऐं ॻोठनि जी तबाही, सवे माण्हुनि जूं जलावतनियूं, उन ये सभु कुझु जे सिले में 1988 में ज़ियाउल हक़ जे मौत खां पोइ छॾड़ चूंडुनि में खटण खां पोइ PP अॻवान बेनज़ीर भुट्टो छा कयो? चयो वेंदो आहे त उहा इलेक्शन फौजी राज ऐं जमहूरियत विच में रेफरेंडम हुई। इहो चयो वेंदो आहे। माण्हुनि खां जमहूरियत जे नाले ते वोट वठण खां पोइ पहिरियों कमु बेनज़ीर भुट्टो इहो कयो त फौज जे सरबराह जनरल असलम बेग जे घर वञी सलाम कयो। रिकॉर्ड जी ॻाल्हि आहे, जंहिं शुरूअ में चयो का बि ॻाल्हि मां अहिड़ी हिकिड़े न कई आहे न जंहिंमें जेका रिकॉर्ड ते परखे न सघिजे। जनरल असलम बेग जे घर वञी सलाम कयो। इहो सियासी इस्तिलाह में फौज जे आॾो सरेंडर करणु हुयो, जंहिंखां पोइ फौज पंहिंजा शर्त सख़्त कंदी वई ऐं बेनज़ीर साहिबा इक़्तिदार जे कुर्सीअ ताईं पहुचण ख़ातिर उहे सभु शर्त मञींदी वई। अहिड़ी तरह दुनिया ॾिठो त बेनज़ीर जे इक़्तिदार में अचण सां रुगो चेहरे जी तब्दीली थी। जेको जेम्स चयो त इहे रुगो चेहरे जी तब्दीली था चाहिनि, बाक़ी मुल्क जूं समूरियूं पॉलिसियूं सियासी तोड़े समाजी, ख़ारजी तोड़े दाख़िली, दिफ़ाई तोड़े इक़्तिसादी साॻियूं रहियूं ऐं मार्शल हुकूमत जा लागू कयल समूरा अवाम दुश्मन, औरत दुश्मन, अक़लियत दुश्मन, अक़लियत इन्वर्टेड कामाज़ में आहे, छो जो मां इहो लफ़्ज़ इस्तेमालु न कंदो आहियां, ऐं ॿिया तफ़रीक़ ते ॿधल कानून जीअं जो तीअं जारी रहिया। उन्हनि में का तब्दीली कान आई। तब्दीली अचण न अचण त परे जी ॻाल्हि आहे। 20 महीननि हिकिड़ो बि कानून तब्दील करण जी का कोशिश बि कान कई वई। जीअं जो तीअं सभु साॻा, इवन मुखिया माण्हू बि साॻा रहिया। वज़ीर ख़ारजा उहे साहिबज़ादा याकूब खान रहियो, ॿिया बि जेके उनजे इक़्तिसादी टीम जा माण्हू आहे उहे बि सभु साॻिया रहिया। अञा जूणे जो जेको उनजो हैंड पिक वज़ीर आज़म हो जनरल ज़िया जो, उन्हनि खे कढियो।
जनरल हुयो, जनरल मुजीब रहमान ख़ासि माण्हू हुयो, उहो इतलाह जो सेक्रेटरी हो। जुणे जे कयो त जेके बि मिलिट्री जा माण्हू सिविल नौकरियुनि में उहे वापसि वेंदा। ॿिया वापसि विया। जनरल मुजीब रहमान चयो त मां वापसि न वेंदुसि। जुणे चयो त वापसि वञिणो पवंदो, हुनखे वापसि कयो। पर बेनज़ीर जे दौर में सभु शइ, सभु कानून साॻिया रहिया, सभु माण्हू साॻिया रहिया। त मूं इहो चयो त जीअं सेठ जेको MRD में शामिल न थियण जो सबबु ॾिनो हुयो त ही सिर्फ़ु चेहरनि जी तब्दीली था चाहिनि, निज़ाम जी न। असां निज़ाम ई था चयूं, उहा सही साबित थी। जेकॾहिं दोस्त नाराज़ न थियनि त जेको मिसिंग पर्सन्स जो सिलसिलो आहे न, इहो बि आली जनाब ज़ुल्फ़िकार अली भुट्टे दौर खां शुरू थियो। तमामु थोरनि माण्हुनि खे ख़बर हूंदी जी आहे त हुनजो ज़िक्र नथो कयो वञे। बलूचिस्तान जो हाणे दोस्त हुतां तक़रीर करे उथी वियो, ॿियो कोई न, आम माण्हू बि न। बलूचिस्तान जे चीफ मिनिस्टर सरदार अताउल्लाह मेंगल जो पुटु असदुल्लाह मेंगल अगवा थी वियो। अॼु ॾींहं ताईं पतो न आहे। सिंध यूनिवर्सिटी जो प्रोफेसर अशोक कुमार इन्हे दौर में अगवा थी वियो। उनजी मां रोई रोई पहिरीं अंधी थी वई, पोइ मरी वई। अॼु ॾींहं ताईं हुनजो पतो न आहे। त इहो सिलसिलो बि ख़ैर सां शुरू उतां थियो ऐं असांखे बि जेको हुन सिलसिले में खॼी वियो। बाक़ी फरहान साईं GM साहिब जो कारकुननि सां रवैयो वाकई जज़्बाती ॻाल्हि आहे। मां त जॾहिं मोटी आयुसि त माना पंहिंजी जेको हुनजी नज़रबंदी या जेल हूंदो उनजी त हुनखे परवाह ई न हूंदी न। हू चवंदो त हफ़ीज़ कुरैशी चयो जलसे में, जीअं साईं जी सालगिरह में साईं बि वेठो हुयो, हज़ारे माण्हू हुआ। चई मूं GM साहिब खे चयो अहिड़ियूं ॻाल्हियूं थो करी, फांसी ॾींदई। त चई त जे ईअं कनि त पोइ त ईद थी वञे। छो पंहिंजी त हुनखे परवाह ई न हूंदी। पर साॻिए वक़्तु वरी कारकुननि जे लाइ एॾो थींदो। मूंखे ख़बर पई जॾहिं मां मोटी आयुसि त मां 6 ॾींहं हुयुसि गुम। त माना साईं रोज़ाने जे बुनियाद ते सुबुह ऐं शाम जो पुछा कंदो हो। माण्हुनि खे टास्क ॾींदो हो, उन तफ़सील में नथो वञा मां। उन्हनि खे टास्क ॾींदो हो, जेके उन जा ज़ाती तालुकात हुया उन्हनि खे चई गवर्नमेंट सां त ज़ाहिर आहे उन्हनि जी हुई। वरी उन्हनि खां रोज़ानो पुछा कंदो हो त छा थियो। ऐं पोइ जॾहिं मां आयुसि, जेको फरहान ज़िक्र थो करे त जंहिं ॻाल्हि जो, त जेके दोस्त साईं वटि घणो वेंदा हूंदा, जेकॾहिं हिते उन्हनि खे ख़बर हूंदी, त मां जॾहिं आयुसि ऐं साईं सां मिलियुसि अचे त हुन मूंखे हिते नेरड़ ते चुमी ॾिनी। ऐं इहा हू सिर्फ़ु पंहिंजे पुटनि या पोटनि खे ईअं ॾींदो आहे, ईअं कंदो आहे। त मूं पोइ लिखियो आहे इन जे में त 6 ॾींहं जेके कुझु मूंसां थियो, GM साहिब जे चुमीअ सां उहे सभु थक लही विया। बस मुझे आखिरी सवाल इहो आहे त तव्हां हेॾी 30-40 साल 50 साल पंहिंजी जदोजहद कई आहे, त आख़िर में हिन स्टेज ते असां त ऑब्वियसली वी प्रे दैट यू लिव लॉन्गर लाइफ, यू कम बैक एंड डिस्कस मोर। पर हिन स्टेज जी ज़िंदगी हिन पुॼी करे हिन स्टेज ते तव्हांखे ज़िंदगीअ में को बि ज़ाती या सियासी रिग्रेट आहे, पछतावो आहे त तव्हां न करे सघियो बिफोर? न, मूंखे को बि पछताव कोन्हे को। उहो जे शुरू में पाण ॻाल्हि कई सेंती जो किताब जो नालो आहे, पूरी ज़िंदगी अणपूरी जदोजहद आहे, पाण खे पंहिंजो किरदारु अदा करे वञिणो आहे। बाक़ी ज़िंदगीअ में मूंखे पछतावा तमामु घटि थिया आहिनि। उहो बि मूं किताब में लिखियो आहे त मूंखे 2 ॻाल्हियुनि जो पछतावा आहे, रहिजी वेंदो। हिकिड़ो इहो त शेख मुजीबुर रहमान ते सिंध जे दौरे ते जॾहिं आयो त मां हुनजो का बि मीटिंग अटेंड न करे सघियुसि। इहो मूंखे पछतावा आहे ज़िंदगीअ जो। ऐं ॿियो पछताव मूंखे इहो आहे त
त मां इंडिया वियुसि ॾाढी ख़्वाहिश हुई पर लता मंगेशकर सां मुलाक़ात न कई। So thank you very much. वर्ल्ड सिंधी कांग्रेस पारां 31 इंटरनेशनल कॉन्फ्रेंस ऑन सिंध जे मौक़े ते GSN मुहाज़ जे चेयरमैन ऐं लेखक दानिश्वर अब्दुल ख़ालिक जोड़जे जे किताब पूरी ज़िंदगी अणपूरी जदोजहद जी महूरती तक़रीब जी मुकमिल कार्रवाई अवां जी ख़िदमत में पेश कई वई। रिपोर्ट इमदाद अली ओढो, वॉइस ऑफ सिंध TV, लंदन।